ॻोठ कादरबश गाहे जे ज़ुबैर जान गाहे जो इंतखाब प्रोग्राम जे लाइ। गुलन पोपटन जी परी याद आई, वरी मन ते हुन जी तरी याद आई। जॾहिं सांझ वेले कई कार ककरन, तॾहिं सींध जी का सरी याद आई, वरी मन ते हुन जी तरी याद आई। रती जी नियाण जे लाइ कोहली कॉलोनी ॻोठ भोमे कोहली मां रेवाचंद कोहली ऐं हरचंद कुमार कोहली जो इंतखाब। यूनुस हमदम जूं जो ख़ूबसूरत नज़म। चंदन जो बदन वारन में कंवल केॾो न सुठो आहे। चंदन जो बदन वारन में कंवल केॾो न सुठो आहे। नीरियूं ही अखियूं ऐं उन में कजल केॾो न सुठो आहे। तो प्यार कयो मूंसां, इज़हार कयो मूंसां, तो साथ ॾियण जो कौल पिरी हर बार कयो मूंसां। इनकार अंदर इकरार लिकल केॾो न सुठो आहे। मूं चंड ॾिठो जंहिं पल तुंहिंजी यादि वधी हलचल, इन दिलि खे घणो रोकियमि पर राति कचियमि मुश्किल, को तुंहिंजे अचण जो निकिरे हल केॾो न सुठो आहे। हमदम जे अंगणी ईंदे चाहत खे वंढणे ईंदे, कुर्बन जे गुलशन में के फूल छटणे ईंदे, तुंहिंजे मुर्की मिलण जो हर को पल केॾो न सुठो आहे। फुलडियूं जे इमरान अली कुंभर, अब्दुल मनान कुंभर ऐं अली अकबर शहर जो इंतखाब। मटे विया चेत सभु खाली कतिन जी काह तड़पायो, मिलियासीं कोन पनछड़ में बहारुनि भीन परचायो, अंदर खे बारशन भेलियो ककर वासनींग थी मोटिया। उञारे तोब सावण खे चरी कुझु कोन सम्झायो, उहा आधी बि थी लीरूं मुसाफ़िर वाट भुलिजी विया, जॾहिं ज़ुल्फनि खे तो छोड़े खिली चूड़ियुनि खे चमकायो। असां से लाड़ जूं रातियूं असांजे हाव ते आहिनि, जिनी में ॻाल्हिड़ियुनि तुंहिंजनि भिनल सारियुनि खे महकायो। सिंधूअ जी कंहिं बि ॿेड़ीअ में पिरी तुंहिंजो न हो पाछो, सुगन तुंहिंजी रुगो रोले असांजो रूह भटकायो। शहर में शाम